राम राम भाई सारा ने, स्वागत आप सभी का एक और नए ब्लॉग में। उम्मीद है कि आप सब ठीक ठाक होगे, भगवान आपने खुश रखे। हमारा ब्लॉग पसंद आवे तो चैनल को लाइक करो, शेयर करो, सब्सक्राइब करो और कमेंट करो। और भाई सुबह के बज गए 8, सारे अपना अपना काम लाग रहे हैं भाइयो। और ये चालां मेरे पापा धोरै। पापा। हाँ भाई। क्या करो? दूध गर्म करूँ भाई, अपना दोनों आप पी लेंगे। अच्छा। हाँ, राम राम भाई सारे मेरी तरफ से भी। ठीक है। हाँ, और भाई काल पेड़े ले आए थे, का पेड़ा खा लेंगे। और पेड़े स्वाद है ना। और बस हो गया दूध गर्म। ठीक है, घाल ले। और नहीं तो तेरा घाल दिया, मेरा घाल लिया। सही है। अरे पेड़े ले लिया, बच रहे हैं। अरे हे, ये देख। ओहो, रह रहे हैं तो मोकले। रह रहे हैं। मोकले रह रहे हैं। क्या खाओगा? दो। दो? और? तो दो दो खा लिया अभी। ठीक है। फिर कि मैं दोपहर में खा लेंगे। और? अरे पेठे मिठाई रही हुई है, फिर खाई जाएगी। पेठा ना पाछे देखा है, पहले पेड़ा देखा है। हाँ। चल भी, अब और नहीं तो हाँ, कर दिए शुरू। और इतनी बार लाऊं मैं। ऊपर का भी चिपरा रहेगा कि मैं, क्यों? ये बादाम काट के चिप रखे ऊपर। अच्छा। हाँ। ठीक ये है। बढ़िया रहे। एक नंबर के पेड़े हैं, मन जी लग गया। और दूध के लिए तो स्वाद लग गया। मम्मी, क्या करो भीतर? सफाई करूं भाई इस कमरे की। अच्छा, ठीक से। सफाई तो कितनी को होगी? हाँ, इब्बे लागी, थारी छुट्टी नहीं थी आज। अच्छा। ना कपड़े धोने थे। सही है। ओ, स्लेट भी तन तो खाली बना दी। और ना रोटी बनानी थी, फिर मैं इसकी सफाई कर दिया। ठीक है। रोटी कट्ठी बना लेंगे। और नीचे भी मेरी ये बुहारी बुहारी दे रही है तू तो। राम राम जी मेरी तरफ तै भी सारया ने। अरे, क्या ले आई है? दीवे ले आई हूँ। अच्छा। कुम्हारी देगी है। अब घर आए देगी? और घर आए देगी। देख, दिवाली ने तो लावांगे। अच्छा, सही है। और दादी, हाँ। ये बड्डे दीवे, ये कुलिया कलिया, ये के काम आया करे? ये तो लक्ष्मी की पूजा होया करे उस दिन। अच्छा। दिवाली वाले दिन लाया करे। और यो फिर दिवाली तो पाछा लाया करे दीवा बाहर। अच्छा। और ये गोवर्धन की पूजा में अच्छा। धरया करें। अरे ये भाई दिवाली ना लावांगे, हैं? ठीक है, ला मैं धरया हूँ। धरया। दे दे। राम राम भाई सारया ने मेरी तरफ से, हैं? बन गई रोटी, भूख लगी थी। बन गई जी। अच्छा। दो एक रह गई बस। क्या कुछ बनाया? कुछ नहीं, शाम वाली तो सब्जी है, हरी मिर्ची की चटनी। अच्छा। और दही है। मिर्ची की चटनी है, ये दही है। सब्जी अच्छी बच रही थी। ज्यादा तो कोनी बनाई। ठीक है भाई। मेरी माँ रोटी लाग रही खाने। खा लिया भाई, भूख लाग रही थी, कल बरती थी मैं। और ताम भी खा लो भाई। बाकी रे काट रही है सब्जी, दही और चटनी मिर्च की। के करे पापा? खुट्टी लावे मारू ताड़े। क्या था, के करे खुट्टी का? अरे कपड़े सुखा लेगी तेरी माँ। अच्छा। एक तो या ला दिया आड़े। आहो। हम ते काम रहे ना। हाँ। अरे एक यार ला दिया, दो बतेरी। ठीक है। ला दे भी। निशान ला दिया आड़े। अच्छा। लाएगी मशीन। मशीन भी ले रहा पूरी। और यू क्या था पा? गिट्टी है। अच्छा, गिट्टी। इंटरनेट और भीतर कौन जावा? घाल भी। बस ही बुला दिया। पोलिया पेचकस। ले आओ। लगी पा? लगी। ठीक हो गया। नहीं, कंप्लीट होगी दोनों। कपड़े आराम तो सूख जाएंगे इब। और बस ठाले सामान। ले आओ, ठा। क्या डब्बा? ले भाई, सफाई करांगे रोनित बैठक की। अच्छा। सारी खाट बाहर काढ दिया। सही है, काढ दे। आखिरी दिवाई हुआ, या भी लिकड़ गी। खाली हुआ कमरा। पापा, घड़ा साफ करूंगा। हाँ, कर दे, कर ले। बढ़िया सफाई कर दिया भाई। और उनकी माँ आएगी, झाड़ू ले ले। कर देंगे अपन, वो कर दे। नवी सारे मंड के हवाए, और झाड़ू ले रहा है कोई। एलसीडी ने बाहर धरांगे। वो खाली होगी बैठक, थोड़ा हाँ। रह गया, धर दे सारा। खाली होगी पद्मा। बढ़िया सफाई कर दी भाई घड़े की। जमा काचा चमका दे जमा। ठीक है भाई। सफाई करण आ रहे हैं। ले हाँ, देखो। और मुंह ढक रहे हैं आप ऊपर। और राम राम तो, रोनी, राम राम तो झाड़ ले। माँ बेटा दोनों टूटे खड़े हैं। और राम भाई, आज इसकी छुट्टी है, क्या पता लगता है इसका? और सही क्या है? लो, यो मेरे पापा लाग रहे पर्दा लाने झांकी का। कर दिए पाँव को ले। पकड़िया मशीन, कर दिए। ये गिट्टी काट देंगे। अच्छा, ठीक है। हाँ, गड़ गई। पर्दा घालने लागे पा। और पर्दा घाल देख भाई। अच्छा, ठीक है। टांग देंगे। ये दोनों तो गाड़ दे सही। बुक्कड़ मार के चढ़ा। ए ला। हो गया सही काम। डट जा एक बार। लट्टू दे दे इसके एक। ये डुडरू है। देखां, करांगे सेट एक बार। ला पा, सही ला दिए। सही हो गए ना? जमा। एक बार। बंद कर पूरा एक बार। पूरा। ए, ले वा रोनित। मजा आ गया। एक नंबर के पर्दे हो गए हैं, बढ़िया। जमा एक नंबर के, टिप टॉप। मिस्त्री वाला काम कर दिया हमने भी। और के करण लाग्या पा? पंखा साफ कर दे एक बार। अच्छा, ठीक है। और रोज तो बनती नहीं सफाई। ठीक है। और दिवाली पे भी अपना उतार के करया था पहले तो। हाँ, याद है मेरा। हाँ, बस इब और कर दिया बस। ठीक। चाय पी लिया, हाँ, इब अधम आ गए सफाई छोड़ के। हाँ, ले, वो बिस्कुट ले लिए, चाय ले ली, और ये पेड़े हैं दो, एक एक खावा मैं रोनित की माँ। इस कमरे की भी कर दी, इसके तो पर्दे पर्दे धोने रह गए। हाँ, सही कहा। और नीचे ये रजाई धरनी रह गई बेड में। हाँ, बेड में तो सारी होगी। सारी होगी। भाई थक गए थे, माँ एक बार चाय पियावा, फिर लागांगे। और चाय का टाइम हो गया था, 2:30 बज गए। और कच्ची भी दूर हो जाएगी। सफाई के दौरान भाई टी ब्रेक तो जरूरी है एक बारी। फिर ये रजाई भैज भैज धरी जाएंगी, हाँ, चाय पींदे। सही कह ले, पी ले भी, खा ले बिस्कुट। अब सारे घाम लगा दिया, और उनकी माँ ने छोड़ को दड़िया देखो। बेड में टेक देंगे। काढ रखी है नीचे, बाहर। ये नीचे भी रजाई है और मैं ओड़ को भी। सारा काम। और वो छोटा हा बेड है, उसमें सारे आ जाएंगे। ये कितने हैं देख ले। हाँ, कम तै कम भी 10-12 सोड़ हैं। ना? सारी आ जाएगी। इनके मैं मुकार सी हो जिधर इधर या मैं। ठा ले भी। और रोनिता ए। हाँ पा। मैं सोड़ गुफिया भाई। अच्छा, ठीक, सांड दे भी। ए ला, ए आराम तै पकड़ ले। छोड़ दूं। अरे भाई। सारा दब गया। मेरे पापा और मेरी मम्मी भाई यो बेड में टेके हैं रजाई। और ये टेक देंगे, एक बेड खाली पड़ा है। हाँ, बेड खाली पड़ा है। मेरे पापा लीडी लाण लाग रहे भाई। यो मैं रह गया। मैं रह गया। वो एक सुराख उसी लास्ट रहना था। अच्छा। हाँ। वरना तो भेड़ जरूर नहीं था। अच्छा, पर भेड़ दे। और यू आ गया। यू के बोले हरीश ने? स्टैंड। स्टैंड और बस। ये टांग दे। और एलईडी लाण लग गया पा। और घाल दे, इसने टांग दे। ठीक है। स्टैंड तो ला दिया। लो, दिखाई दी जमा सही डाल। सही नहीं है। जमा। खाना में दलिया बना दिया जी। दलिया बना दिया जी, माँ की जाड़ दुख है। अच्छा। माँ ने बनवाया है कह के। ठीक है भी। और ये भी तार लियो। बन गया? ठंडा कर लियो, हाँ, बन गया। ठीक है भी, लिया। तो 4:30 बजे ही टेक दिया था। तो ठंडा करने लगी। ठंडा करूंगी। तो मेरा ही बच गया दलिया। और? अच्छा। दलिया बतेरा है, आप खा लियो। ठीक है भी। रोटी बनानी टला कर दी मेरी। ठीक है। और सही होगी ना माँ बैठक की सफाई? जमा बढ़िया होगी भाई। अरे, यो पर्दा भी तन्ने ला दिया? हाँ, पर्दा मन्ने ला दिया। ले रे। और एलसीडी ला दी, देखो भाई। एलसीडी भी तन्ने आपे ला दी। हाँ, और ये चादर बदल दी दूसरी नई। बढ़िया। ले आए थे हम जींद तै। और? अरे देखो, बेड बूड सारा सफाई करके। दिवाली पर तो करनी चाहिए। और करनी चाहिए माँ, है नी? बढ़िया है। तू जाड़ पड़ाण जाई थी? हाँ, आई इतना में तो इतना तो, हाँ, सारी सफाई कर दी हमने। सही हो गया, बढ़िया है। और ठीक है जी। भाइयो, मेरी माँ का और मेरा अब्बू का मैं लिया दलिया और दूध। देखो, खाओगे? जाड़ पड़ा के आई हूँ कदे। अच्छा। रोटी खानी कोनी बताई, दलिया ही खाना बताया है। ठीक सै। और गर्मा गर्म अपना घोल के दूध में पी लेंगे। और सही है, कदर दी पेट भर जा। तेरा पापा ही दलिया ही राजी खा। ना, सही है, मैं भी खाऊंगा दलिया ही। और एक आध भी तो खाना चाहिए हल्का भोजन है। और सही लागे दलिया। और सही लागे माँ। रोटियां तै। ठीक है, घोल लिया मेरी माँ दलिया। और पी लेंगे। और भाई, टाइम हो गया 7 का। तो भाई, ब्लॉग ना करांगे समाप्त, आज के लिए इतना ही। कल फिर मिलांगे एक और नए ब्लॉग के साथ। तब तक के लिए अपने परिवार के साथ हंसते रहिए, मुस्कुराते रहिए। और भाई, हमारा ब्लॉग पसंद हो, चैनल को सब्सक्राइब करियो, लाइक करियो, शेयर करियो। माँ, राम राम कर दो। राम राम भाई, और देखते रहा करो ब्लॉग में। सही है भाई, मेरी माँ की बात मानियो। मान लियो भाई। और ए भाई, सारे ने राम राम, हाथ जोड़ के। राम राम भाई, सारे ने। भगवान सुख शांति राखे थारे सबके। और सही बात है माँ। हाँ।